संगवारी हो, भस्मासुर रहिस ना, शंकर भगवान से वरदान ये मांगथे कि मैं जेन ला छुआं भस्म हो जाए। ओखर बाद वो शंकर भगवान ला मारे बर दौड़े जाथे। ओइसने प्रकार ये नकटी गांव से साथ होवत हे संगवारी हो। जेन संसद, जेन विधायक ला ये नकटी गांव के मन उम्मीद से जिताए रहिस हवय कि ये मन हमर भलाई करही, ये मन हमर विकास करही, आज यही विधायक, यही संसद मन इंखर विनाश करत हवय। जी हाँ संगवारी हो, ये मतलब भाई, इमन एक भोला भाला सीधा साधा आदमी हे। इला बड़े बड़े बंगला, बड़े अटारी नहीं चाहिए। इन जेन भी छिटिया कुरिया वही में खुश रहिस हवय, वही इंखर दुनिया, वही संसार, वही सब कुछ रहिस हवय। आय जानवर के साथ म रहत रहिस हवय। अउ आप मन ये फ्लैट देवत हा, जेन रखत हा, ओमा का इला सब चीज ओमा मिल पाहय? आय वो माटी, वो सुगंध, वो खुशी उन्हें ओमा मिल पाहय का? ईमानदारी से बताओ। कुछ नहीं भाई, इतना दर्द, इतना पीड़ा जब हमन ला होवत हवय एक रील ला देख के, तो उहू ला घर से का बीतत होही, मैं नहीं बता सकूँ। जहाँ रहो, स्वस्थ रहो, मस्त रहो, हंसत रहो, अपन ख्याल रखो, हमर बोली भाषा बकराते रहो। जय जोहार।